निमन होरमारिन जोहार अरा जय मूल निवासी। उत्तर प्रदेश नू धर्मांतरण, बिहार नू धर्मांतरण, झारखंड नू धर्मांतरण, ओडिशा नू धर्मांतरण, छत्तीसगढ़ नू धर्मांतरण, मध्य प्रदेश नू धर्मांतरण, एन्नेम धर्मांतरण ही नाम कत्था गोट्टा भारत नू मेन्दत। लेकिन कभी नीम सोचका रअदर कि धर्मांतरण एन्देरगे नन्नर आलर, खास करके भारत देश नू धर्मांतरण अज्जाम जोर मनी बा। और इस्ता आलर, चाहे तो आर ईसाई मन्नर कानर, चाहे तो इस्लाम धर्म नू चैल कानर, और एन्नेम लेखा दोसरा धर्म नू हूँ आलर कानर, लेकिन अबड़ा नू जुक्की कानर। हुरमिन ती बग्गे कानर आलर ईसाई धर्म नू और इस्लाम धर्म नू। लेकिन अक्कुन जे पुना पुना जमाना नू इन्नु काला लगनर बौद्ध धर्म नू। तो नाम ई कत्थान जमा तरती की मेन्दत किम। लेकिन इदी ही कारण एन्दरा हिके अदिन नीम कभी मा सोचका रअदत, औंगे निमन इन्ना तेंगा बेद्दन एन कि धर्मांतरण ही मेन कारण रई आद एन्दरा हिके। तो नीम होरमारिम अख़दर नखान, तो झारखंड नू का गोट्टा भारत नू धर्मांतरण ही जे मेन कारण हिके आद हिके जातिवाद, जाति व्यवस्था। एन्देरगे कि भारत नू ओन्टे ऊँची जाति, ओन्टे नीची जाति, ओन्टे बड़ी जात, ओन्टे छोटी जात, एन्ने मनी बा। और ईद अक्कुन ता मल्ली, ईद लगभग 1000 साल ती चलरआ लगी बा। और गोट्टा भारत ता आलर जाति जाति नू खटरका रअनर। और एन्नेम लेखा आर तम्है जिन्दगिन उज्जा लगनर। कोहाँ जाति ता आलर छोटे जाति ता आलर मइय्याँ अत्याचार नन्नर बा। और कोहाँ जाति ता आलर कानून कमओर अदिन छोटी जाति ता आलारिन आर मनतअनर बा। जेतना भी भारत नू चाहे तो गरीबी रई, चाहे तो शोषण अत्याचार रई, चाहे तो एकअम प्रकार ही हूँ मारपीट गुट्ठी चलरई बा, आद जाति ही मझी नू चलरई बा। कोहाँ जाति ता आलर उर्मिला छोटे जाति ता आलारिन दबाबअते बरनर, आरिन शोषण नन्ते बरनर बा। और हुरमी संपत्ति ही बंटवारा कोहाँ जाति ता आलर हेद्दे बग्गे रई, छोटी जाति ता आलर गरीब रअनर। तो एन्नेम लेखा गोट्टा भारत नू जिन्दगी उज्जा लगनर आलर। और ई जातिवाद ती सिर्फ ई बंटवारा नू एकला मला, जातिवाद सम्मान, मान सम्मान ही हूँ बंटवारा मनी बा। कोहाँ जाति ता आलर गे बग्गे मान सम्मान और कोहाँ जाति ता आलर छोटी जाति ता आलारिन उर्मिला अपमान नन्नर। और एन्नेम लेखा जिन्दगी घसड़ घसड़ चलते रई। और इत्तु ती परेशान मनर की छोटी जाति ता आलर आर दोसरा धरम नू चैल कानर। ई ब्राह्मणवादी व्यवस्था का जातिवादी व्यवस्थान अम्बर की आर चाहे तो आर ईसाई बन्नर कानर, चाहे तो इस्लाम बन्नर कानर। लेकिन डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर्स ओन्टे संविधान कमचस की चिच्चस एकदा कि नमन प्राथमिक इलाज, प्राथमिक उपचार बेसे आद हिके, लेकिन आद परमानेंट उपचार मल्ली तेंगादन निमन। संविधान जे रई मला, आद कटिक दिरी गे नमन सुकून चिआ ओंगी, कटिक दिरी गे नमन इलाज नन्ना बेसे लग्गो, लेकिन आद परमानेंट इलाज मल्ली। डॉक्टर बाबा साहब्स जे परमानेंट इलाज ही कत्था कमचस मला, आस अदिन नंजस की ईरियस बा। आस तंग्है जिन्दगी ही आखिरी उल्ला नू एन्दरा नंजस आस। आस इबड़ा जातिवाद का शोषण, अत्याचार, पाखंड गुट्ठिन अम्बर की आस एका तरा केरस, बुद्ध धम्म तरा केरस। और बुद्ध धम्म दिकिम गोट्टा भारत ता आलर ही परमानेंट इलाज हिके। औंगे नमा गे कटी बड़ा कटिक दिरी गे सुकून चिअना ही कत्थन बग्गे ध्यान चिअना मल्ला, नमा गे परमानेंट इलाज तरा ध्यान चिअना हिके। औंगे धर्मांतरण ही जे मेन कारण हिके, आद हिके जाति व्यवस्था। आलर अपन अपन जाति ता आलर हेद्देम बेंजरा चुंजरा गे कानर बा। और उर्मिला नाम एरदत कि बेंजरना चुंजरना नू एरदत कि कोहाँ जाति ता आलर हेद्दे छोटे जाति ता आलर कभी भी पेल्लो एरा मा कानर। लेकिन कोहाँ जाति ता आलर छोटे जाति ता आलर गुस्ता पेल्लोन उइनर चिअनर बा। एन्ने हूँ कत्था मनी। औंगे धर्मांतरण ही जे मेन कारण रई, इदिम हिके जाति व्यवस्था मेन कारण हिके। और ई जाति व्यवस्था मइय्याँ आलर कत्था मा कमनर बा, लेकिन आर सिर्फ धर्मांतरण, धर्मांतरण एन्ने आर एरियर ते रअनर बा। और आर एरियर ऊ आलर गे चाड़ हिके कि आर ई जे जाति व्यवस्था रई मला, इदिन ध्वस्त नन्ना ही, इदिन खतम नन्ना ही, इदिन प्रयास नन्ना हिके। एन्देरगे कि धरम ही नामे ती अधरम ही समर्थन नन्ना और धरम ही नामे ती अधरम नलख नन्ना, ईद गलत हिके। औंगे नमा गे धर्मांतरण ही कत्था नू उलझरना मल्ला, लेकिन नमा गे धर्मांतरण ही जे कारण रई मला, अदी मइय्याँ नमा गे नलख नन्ना हिके। तो इबड़ा कारण, मेन जे कारण रई मला जाति व्यवस्था ही, ई जाति व्यवस्था ही विरोध नू काम नन्ना हिके आलर गे। और ई जाति व्यवस्था ही विरोध नू डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर्स आस लगातार नलख नंजका रहचस। और अत्तु ते पहले ज्योतिराव फूलेस आस खतरनाक नलख नंजका रहचस। और डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर्स जाति व्यवस्था एकासे खतम मनो, अदी मइय्याँ तंग्है विचार चिच्चका रहचस और आद ओन्टे पूरे के पूरे तंग्है अनुभव मइय्याँ आद रचकी चा, और आस बआलियस कि जाति व्यवस्था ही जे स्रोत हिके मला, एकदा की पझरा हिके, एकस्ते की जाति व्यवस्था उरखी, एकस्ते की पैदा मनी, आद हिके धर्मशास्त्र। और अबड़ा धर्मशास्त्रन खतम नंजका बेगर भारत नू कभी भी जातिवाद का जाति अत्याचार, जाति शोषण ईद कभी खतम मा मनो। औंगे इबड़ा कत्थन की अख़ना हिके, बुझुरना हिके और धर्मांतरण ही विरोध ख़न्न मिंखर की मल नन्ना हिके। तो निमन वीडियो एरा गे होरमारिन और होन जोहार अरा जय मूल निवासी।